I imagine what is the suffering of all those that have lost their houses, sometimes members of the family, their crops, their cattle. और मुझे पूरा एहसास है आपके साथ जो ये इस पर आपकी सफरिंग है, ज़्यादती हो रही है, जुल्म हो रहा है, आप पानी में, आपके घर डूब गए हैं। मुझे पूरा उसका एहसास है और उसके लिए पूरी तरह ये आपके लिए आवाज़ उठाएंगे। My family comes from a village in my country, Portugal. इनकी भी जो ख़ानदान है, वो पुर्तगाल एक मुल्क है जहाँ से इनका ताल्लुक है, वो भी एक देहाती इनका ख़ानदान। And my great grandfather was a small farmer. इनके जो इनके दादाजी, नाना थे, वो एक किसान थे। So we know how much you are suffering. तो मैं समझता हूँ कि आप किस तरह आप इस नुकसान से आप गुजर रहे हैं, उसका मुझे पूरा एहसास है। I would like to have a miracle to solve all the problems, but at least I will be repeating what Pakistan is telling to the rest of the world. मेरी दुआ है कि कोई करिश्मा साजी हो जाए, करिश्मा हो जाए कि आपके सारे मामला ठीक हो जाए। Thank you. तव्हां जूं तकलीफ़ूं ऐं दर्द सम्झी सघां थो। मुंहिंजो तालुक बि पोर्चुगाल जे ॿहराड़ी सां आहे। मुंहिंजा वॾड़ा बि आबादगार हुआ। गॾियल क़ौमनि जे सेक्रेटरी जनरल जी ॾोकरी में ॿोॾ मुतासिरनि सां कचहरी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ॿोॾ मुतासिरनि लाइ एंटोनियो गुतरेस जी ॻाल्हि ॿोल तर्जुमो कंदो रहियो। एंटोनियो गुतरेस चयो त दिलि थी चवे को मौजिज़ो थी पवे ऐं तव्हांजा सभु अहंज ख़तमु थी वञनि। पाकिस्तानी हुकूमत जीअं मां बि तव्हांजी मदद लाइ दुनिया में आवाज़ उथारे रहियो आहियां। गॾियल क़ौमनि जे सेक्रेटरी जनरल तरफ़ां तारीख़ी माग मोहनजो दड़े जो दौरो। एंटोनियो गुतरेस दड़े जे म्यूज़ियम सूधो ॿियनि हिसनि जो जाइज़ो वरितो। वॾे वज़ीर मुराद अली शाह ऐं सकाफ़त खाते जे वज़ीर सरदार शाह तरफ़ां बरसाति सबबि दड़े जे मुख़्तलिफ़ हिसनि खे पहुतल नुक़सान बाबति आगाही। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿिया वफ़ाक़ी वज़ीर बि दौरे दौरान मौजूदु हुआ। मंछर ढंढ जे पाणी भान सैदाबाद शहर जे ग्रिड स्टेशन खे ॿोड़े छॾियो। ग्रिड स्टेशन में 5 फुट ताईं पाणी बीहिजी वञण सबबि 8 फीडर्स बंदि थी विया। भान सैदाबाद शहर खे बिजली जी फ़राहमी मुअतल। पाक फ़ौज जी टेक्निकल टीम तरफ़ां ग्रिड स्टेशन में रखियल मशीनरी तोड़े ॿियो सामान महफ़ूज़ करण जो कमु जारी। शहरी रिंग बंद खे मज़बूत करण जे कम में रुधल। मंछर जो पाणी सेवण भरिसां इंडस हाईवे ते क़ाइमु थियल ख़ेमा बस्ती में काहे पियो। सेवण तालुके जे ॿुॾी वियल 10 UCs मां मुतासिरनि तरफ़ां पंहिंजी मदद पाण तहत लॾपलाण जारी। पीर शाख भरिसां जोही भान सैदाबाद रोड वटि दादू खे ॾिनल रिंग बंदि टुटी पियो। पाणी 4 ॻोठ ॿोड़ण बाद 20 खां वधीक ॻोठनि खे घेरे वरितो। पाणी जो वहिकरो वधण बाद दादू जे इलाइक़नि ख़ुदाबाद ऐं फका मां लॾपलाण शुरू थी वई। माण्हू सामान खणी ॿारनि सूधो रोडनि ते निकिरी आया। DC Dadu तरफ़ां डिस्ट्रिक्ट जेल जे 200 क़ैदियुनि खे सेंट्रल जेल मुंतकिल करण जी हिदायत। पाणी दरिया में छोड़ थियण बावजूद मंछर जी सतह में लाथ न आई। मंछर जे पाणी जो दरिया में छोड़ वधाइण लाइ दादू भरिसां LS बंद खे टियों कट। आबपाशी अमलदारनि ॻोठ सहता वटि बंद खे टियों कट ॾेई दरिया में पाणी जो छोड़ वधाए छॾियो। ठट्टो, थरपारकर ऐं उमरकोट ज़िलनि जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में तेज़ वसकारे ॿोॾ मुतासिरनि जा अहंज ॿीणा करे छॾिया। ॾीपलो जे ॻोठ खूंडड़ी में बरसाति दौरान विॼ किरण जे नतीजे में नौजवान अमीन भंबरो फौत। कुंडरी तालुके में बरसाति दौरान मिर्च मंडी में रखियल हज़ारें मण मिर्चनि खे नुक़सानु। रस्तनि ऐं बंदनि ते वेठल ॿोॾ मुतासिरनि जी परेशानी वधी वई। नौकोट, ढोरनारो, घारो ऐं भरपासे जे इलाइक़नि में किथे हल्को त किथे तेज़ वसकारो। मौसमियात खाते तरफ़ां थर ऐं उमरकोट ज़िलनि में 14 सितंबर ताईं वक़फ़े वक़फ़े सां बरसाति जारी रहण जी अॻकथी। One third of Pakistan remains submerged through no fault of ours. We are victims. Victims of a grievous crime committed by developed nations. Nations that has developed and continue to develop at the cost of the environment, a cost that we are paying. We estimate that about 12 million people, we have a population of more than 50 million in the province of Sindh, estimate that at least 12 million people have been displaced from their houses, or they're stranded. Even if they're in their houses, they're totally stranded, they are in islands. People are living under this scorching heat. Now, first they were hit by rains. We still need about 1.5 million more tents. The animals are dying because of mosquito bites. We need at least a million animal mosquito nets. In terms of US dollars, this entire plan would be about 16 billion US dollars is what we estimate. We look towards you, Mr. Secretary General, to help bring the world to us. Today, we look to you to help us to provide relief. Tomorrow, we need to rebuild. ۽ تباهه ٿيل سنڌ کي پيرن تي بيهڻ لاء 16 ارب ڊالرز جي ضرورت آهي. سنڌ جو بنيادي ڍانچو، زراعت، فصل، چوپايو مال، آبپاشي نظام سڀ ڪجهه تباهه ٿي ويو آهي. صوبي جا هڪ ڪروڙ 20 لک ماڻهو بي گهر ٿي ويا آهن. وڏي وزير مراد علي شاهه جي سکر ۾ گڏيل قومن جي سيڪريٽري جنرل آڏو بريفنگ. مراد علي شاهه چيو ته ماحول جي قيمت تي ترقي ڪندڙ اسريل ملڪن جي ڏوهن جي سزا اسان کي ملي آهي. بي گهر ماڻهن کي گهر، مالوندن کي چوپايو مال ۽ آبادگارن کي پوکي لاء معاوضا ڏيڻ چاهيون ٿا. عالمي برادري کي حرڪت ۾ آڻڻ لاء توهان ڪردار ادا ڪيو.